चल गा, दाऊ के कोठार आए हंव। का करबे, पेट रोजी बर काम धाम करे लगथे। कल के चेता हे, कलो थोक बहुत छीने हंव। कल के बचे ते लकड़ी लेहे चलहूँ। हे राम, का जिनगी ल बतावंव भगवान, का किस्मत में लिखे हे घाम म मोर। कल चीनी ह भी फंस गे, आज टंगिया भर ला धर के आए हंव। कइसे करहूँ भगवान, हे मालिक। कल के छीनी ह तो भी फंसे हे। भगवान, का पसीना। मालिक, सियाना शरीर रहिस ते पूरा। हे भगवान, सियाना शरीर म का कहिबे, अभी अउ नी चिराही तइसे लगथे। 2 दिन होगे चिराच नी लकड़ी ह। चल बही गे, बासी वासी खा के आहूँ, ओखर बाद फिर चीरहूँ तोला, चीर के रहूँ लकड़ी तोला। चल। भगवान, गर्मी। चल अउ छीनहूँ ददा, आके 2 दिन लगही तइसे लगथे छिनई ह मोला। चल गा, चल गा, आज तो मैं ह बहुत थक गया। आज बहुत बुता करेंव, लकड़ी बिक्कट चीरेंव। चल गा, आज तो पेट भर बासी खाहूँ। सरिता हावत के नहीं हे तो? दादू, तोर अम्मा हावत नहीं हे बेटा? हावय? हाँ। बिक्कट हरारत। हे भगवान, बिक्कट गर्मी। कुछ हावत नहीं खाए बर वो बोरे ओरे बासी वासी, हैं? हावय। ले न त निकाल न त वो, अउ जाहूँ दाऊ के खार डहार लकड़ी काटे बर। ले तो निकाल। आओ। चल भाई, दे। एक नंबर। बैठ बेटा, एमेर बैठ। ऐसे। नमक डाले, तेल डाले जो? डाले हंव। डाले हस? का भाजी हे? अमारी भाजी। अमारी भाजी? पापा, मम्मा। हाँ, खा न बेटा, खा, खा, खा। काला। बोरे बासी। एक नंबर सवाद भाई हमर बोरे बासी में। ना बेटा? मजा आ गया। पूरा तन ह जुड़ा गे का बोरे बासी खाए म बढ़िया। हाँ। बड़ सुग्घर गुत्तुर बासी गा, तन ह पूरा जुड़ा जथे गा बोरे बासी म खाए म। संगवारी हो, आप मन ला हमर वीडियो कइसे लगिस हे, ओला बिल्कुल बताहू। अउ आप जम्मो झन ला, हमर छत्तीसगढ़ के रहइया संगवारी मन ला, बोरे बासी तिहार के आप मन ला, अउ मजदूर दिवस के आप मन ला बहुत बहुत गाड़ा गाड़ा हार्दिक बधाई हे। अउ बिल्कुल संगवारी हो, जाते जात आप मन ला कहना चाहत हव, आप मन बिल्कुल बोरे बासी ला खाए बर झन भुलाहू। अउ आप मन ला संगवारी हो, इही बीच आप मन ला हमर छत्तीसगढ़ के संस्कृति धरोहर ला देखाए के प्रयास करे हन। अउ आप मन ला कहना चाहत हव संगवारी हो, ये बोरे बासी आप मन ला बताए बर अउ आप मन ला एक देखाए के माध्यम बनाए रहेन। बढ़िया लगिस होही त आप मन बिल्कुल आगे शेयर करव, लाइक करव, अउ आप मन संझा के बेरा के माध्यम से हमर छत्तीसगढ़ महतारी के संस्कृति, धरोहर, चिन्हारी, खान पान अइसन के बारे म आप मन ला सुग्घर आप मन ला बताए के बुता करथन। त इही बीच में संगवारी हो, अवइया वीडियो के साथ आप मन से फिर मिलबो।